असो बाहटे त कावर उठा के हो जाइब नवादा से हो देवघर बबुआ। असो बाहटे त कावर उठा के नवादा से जाए के बाहू देवघर बबुआ। हो नवादा से देवघर हो जो थिन सुभाष जी और संतोष जी हो चंदा बिघवाला और हो जो थिन विवेक बाबू अहो हो लोगवन जीजा। असो बाहटे त कावर उठा के ले जाए के हो देवघर बबुआ। हो गोड़िया में बैठथिन हो सुभाष जी चंदा बिघावला संतोष बाबू और विवेक जीजा। असो बाहटे त होली के तैयारी जीजा। असो बाहटे त होली के तैयारी। असो बाहटे त सावन के तैयारी जीजा। तो गोड़िए से जाए के बा देवघर जीजा।